गौसपुर शहर जे क़दीमी ऐं तारीख़ी हिंदू बिरादरी जे रूहानी पेशवा मुर्शिद बाबा गरीबदास मंदिर में गुज़िरियल सदियुनि खां लॻंदड़ होली वारे मेले जूं तक़रीबूं शुरू थी वियूं आहिनि। शहर जे बाबा गरीबदास मंदिर में होली वारे 3 ॾींहनि जे मेले में सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि कशमोर, बख्शापुर, बडाणी, कदकोट, ठुल, जैकबाद, करमपुर, सखर, हैदराबाद ऐं कराची मां सवें हिंदू मर्द तोड़े औरतूं अक़ीदतमंदनि जी आमद जारी आहे। मेले जी तक़रीब जी शुरूआत हिंदू पंचायत तरफ़ां युगिया जी रस्म सां कई वई। मेले जी कामयाबी, मुल्क जी बका ऐं सिंध जी सलामती लाइ ख़ुसूसी प्रार्थना कई वई। मेले में आयल सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि खां आयल केतिरनि ई बे औलाद जोड़नि खे ॿीहर शादी जा फेरा पाराया विया ऐं संदनि लाइ ख़ुसूसी दुआऊं घुरी वयूं। तारीख़ी मेलो 3 ॾिहाड़ा जारी रहंदो, जंहिं में हज़ारे अक़ीदत अची शिरकत कंदा आहिनि। मेले में ईंदड़नि लाइ आइसक्रीम ऐं लंगर रिहाइश जो बंदोबस्त पिणु कयो वेंदो आहे, जेको हिंदू पंचायत तरफ़ां कयो वेंदो आहे। मेले जे मौक़े ते मंदर खे रंग बिरंगी लाइटुनि सां सींगारियो वियो आहे। इन मौक़े ते सिक्योरिटी जा सख़्त इंतज़ाम कया विया आहिनि। अॼु ॿिए ॾींहुं बि गौसपुर में मेले जी तक़रीबूं जारी आहिनि, जंहिं में वॾे अंग में हिंदू बिरादरी जा माण्हू पहुतल आहिनि। बाबा गरीबदास मंदिर में गुज़िरियल 2 सदियुनि खां जारी होली वारे मेले जूं तक़रीबूं अॼु ॿिए ॾींहुं बि जारी रहियूं। तक़रीब जे मौक़े ते पंचायत तरफ़ां राग रंग जी महफ़िल कोठाई वई, जंहिं में सिंध टीवी जे गुलकार ऐं भगत सोनू कुमार ऐं टीवी आर्टिस्ट राजेश गुल सूफ़ी सनत बाबा गरीबदास जी शान में धर्मी भॼन ऐं सूफ़ियाना कलाम ॻाए आयल सवें अक़ीदतमंद खे रूहानी सुकून पहुचायो। बोल बाबा गुरदास राम नकरणी कोई तो सभिन के अंदर वठी अचना छो